नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे टिंडोॼाम खां ख़बर ॾींदा हलूं त ॻोठ अली मोहम्मद कलेरी जी रवासन 45 सालनि जी औरत बख़्तावर ज़ाल होत मोहम्मद कलेरी एहसास प्रोग्राम जा पैसा हासिल करण जे लाइ वञी रही हुई त ज़री यूनिवर्सिटी वटि हैदराबाद मीरपुर ख़ासि रोड पार करण दौरान तेज़ रफ़्तार हाई रूफ पिकअप खेसि टक्कर हणी कढियो, जंहिं जे नतीजे में हू मौक़े ते ई फ़ौत थी वई, जॾहिं त पिकअप ड्राइवर गाॾी समेत मौक़े तां फ़रार थी वियो। बाद में टिंडोॼाम पुलिस किसाना मोरी स्टाफ वटि नाकाबंदी करे ड्राइवर मोहम्मद आदिल खे गिरफ़्तार करे पिकअप खे तहवील में वठी छॾियो आहे। टिंडोॼाम पुलिस औरत जी लाश खणाए टिंडोॼाम अस्पताल पहुचायो, जिते ज़रूरी कार्रवाइनि बैदि औरत जो लाश वारसनि हवाले कयो वियो। फ़ौती औरत यूनिवर्सिटी में वाक़िअ हबीब बैंक जे ATM मां एहसास प्रोग्राम जा पैसा कढण लाइ रोड पार करण जी कोशिश करे रही हुई त साणुसि हादसो पेश आयो। फ़ौती औरत जो लाश घर में पहुचण ते घर में कोराम अची वियो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।